थर्रासी लग गे। बिहिनचा खेत डहन गे रहेंव, 8-9 बज गे। भूख के मारे पेट एकदम सैंफो सैंफो करत हे। अरे थोकन बासी निकाल तो वो, बासी होही ते। अरे का करत हस कका? अरे। अरे, पाँव परत हँव कका। खुशी रह बेटा, खुशी रह। अउ सब बढ़िया का? हाँ, बढ़िया, खेत डहन गे रहेंव। हाँ, हाँ। बिहिनचा कन के। ठीक, ठीक। ए 8-9 बजत हवय। हाँ। मैं कहेंव, एक आध कांवरा कहूँ बासी होही, हाँ। त थोकन निकाल कहिके तोर काकी ल कहत रहेंव। अच्छा, अभी खेत ले आत हस? अभी खेत ले आए हँव। बासी खाबे? बासी खाहूँ। अभी खेत ले आत हस, अउ बासी मांग के तुरंत खात हस। बने आ हस त हाथ गोड़ ला धोए हस? पहिली कका, पहिली के बात अलग रहिस। अब का हे, बीमारी हवे ना, त एदे ल धर पहिली, एला धर। ए का हरे रे? ए आय मास्क। मास्क? अरे मुंह में अइसे लगाए के कका, अइसे लगाए के, पहिली लगा तो। त एला त पहिली वहाँ मन ह बइला भैंसा के में लगावत रहेन अइसना। हाँ, मुड़क्का। मुड़क्का लगावत रहेन। वो आदमी में लगत कका, एला पहिली लगा अच्छा से। अच्छा, त एला लगा के बासी ल खाहूँ? अरे, बासी ल खाए बर नहीं कहत हँव। त? अभी ते लगा ले गोठियाए बर। अच्छा, गोठियाए बर। अभी गोठियात हँव ना, त तोर थूक छटकही मोर डहर। ए लग गे। अब सुन, हाँ। ते खेत ले आए हस ना? आए हँव। खेत ले आए हस त बढ़िया हाथ ला धो ले, गोड़ ला धो ले, अउ साबुन में घेरी घांव हाथ ला बढ़िया रगड़ ले। त एक घांव टंकी डहन गे रहेंव, हाँ। अउ हाथ ले धो के आए हँव, ए देव का? अरे, अइसने धोए में नहीं होय ना कका, ओला बने घेरी मेरी अइसे अइसे धो, अउ नहीं हे त बीच बीच में सैनिटाइजर ला लगाथे कका। ए का पिचका हरे हे? एखर ले बीमारी ह का हे, ओखर कीरा मन ह मरथे हाथ मन के। एला कइसे करना हे? चुपरथे कका हाथ में, ए अइसे चुपरथे। ए, याहू निकलत नहीं हे। ए दे। अच्छा, नहाए के बाद एला हाथ में चुपरना हे? नहीं कका, घर ले आबे जाबे ना, त कोनो मेर पानी नहीं मिले। हाँ। जतने जल्दी हाथ ला धो ले, ओतके बने रहिथे। त एला ना थैली में धरे रहे कर, अउ दू चार बूंद अइसे अइसे मार के हाथ ला घेरी बेरी अइसे धोवत रहा। त एकर अइसे मारे से तहन का होथे? एमे के कीरा ह मर जाथे। अच्छा, तभे हमर घर वो गुड्डू आइस नहीं। हाँ, हाँ। रायपुर में रहाथे तेन ह। अच्छा। त ओ ह अपन जेब में, अपन थैली में गा, हाँ, हाँ। इसने धरे रहाय। हाँ। अउ जइसे घर में घुसरे नहीं, हाँ। तहन से फट फट मारे, बस। हाथ ला फेर रम जे। बस। ए ह ओखरे काम आथे कका, अउ दूसरो ला ना इसने बताबे। अच्छा, ओकरे पाय के वहाँ बीमारी बढ़त का रे? भय गे गा, कोनो जाने नहीं, कखरो अक्कल नहीं हे, जइसने पात तइसने खात हे, जइसने पात तइसने घूमत हे कका। घूमत तो हवय। अउ बीमारी ला अपने मन बढ़ावत हे। अउ दूसरा दोष लगावत हे। भय गे कका, ले ठीक हे कका, अउ घूमना हे मोला, जात हँव, अउ ते हा बार बार हाथ ला धोए झन भुलाबे। हाँ।